नौशर फिरोज खान जुल्फकार ट्रगर की रिपोर्ट मुताबिक नौशर फिरोज कायम कॉलोनी जो रहवासी इम्तियाज पीरज़ादो थालन की धमकियुनि खां पोइ नेशनल प्रेस क्लब पहुची मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त कुछ महीना अॻु मुंहिंजे घर में धाड़ो लॻो, जंहिंमें पुलिस जल्द पहुची धाड़ियुनि सां मुक़ाबिलो कयो। ॿ धाड़ियल ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार थिया, बाक़ी भॼी विया। मां गिरफ़्तार थियल जी निशानदेहीअ ते 6 ॼणनि ते FIR दाख़िल कराई, जंहिंमां 5 ओड, 1 मुसलमान अब्दुल वहाब उर्फ कालू मेमण कुछ ॾींहं पहिरियां प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त मां बेगुनाह आहियां ऐं इम्तियाद जा भाउर मूंखे धमकियूं ॾियनि था। उहो सरासर कूड़ थो हणे। ही उन ॾींहुं घर मुझे जे ॿाहिरां बीठो ऐं CCTV कैमरा में मौजूद आहे। धाड़े खां पोइ वरी पुलिस मुक़ाबले में ज़ख़्मी थियो आहे। ॾोह पासियो त मूं करायो आहे, उहो केस तां हथ खणण लाइ असांखे थ्रेट ॾिए थो ऐं असां SSP नौशर फिरोज वस वारनि खे अपील थो करियां त फौरन क्रिमिनल खिलाफ़ कदम खणी असांखे वधीक नुक़सान खां बचाए वञे। असांखे लॻल धाड़े जी रिकवरी कराए ॾिनी वञे, वरना एहतिजाज करण ते मजबूर थींदासीं।